एक जमा होइस हे। ओहो, फेंका गे रे। हाँ, ए दे एक जमा होइस हे। हाँ। हाँ, ले। जात हस? आय? जात हस? हे, त जात न हों त जतिया हों। घर जात हस का कहत हंव? हाँ, मैं घर जात हंव, ते का परछी जात हस? ले जा, जा। हाँ, ए दे, ए दे तोर जमा ले जाबे। हाँ। हाँ, जा। बढ़िया करे। ए तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। ए, कोन जादू करिस हे? हैं? एकरे बर गोबर दे हस? मैं वहां कहां भाग गे हंव? गोबर दिहों कहिके बला के ले आनिस हे, अउ गोबर ला धरा के कइसे करे जादू करत हे। लेग जा, जा, नइ लेगों जा। नहीं त दे हंव, त काबर इतरात हस? तोर गोबर लेग जा, जा, नइ लेगों जा। जा। लेग जा गा, काबर इतरात हस ती? अरे पगली, कभी गांव में जाके कभी टूरा मोला जादू मारिस हे कबे त धर के ठोंकही मोला। मैं कहां भाग गे हंव? चल गोबर दिहों कहिके बला के ले आनिस हे, अउ गोबर ला धरा के कइसे करे जादू करत हे। लेग जा, जा। अच्छा, हाँ। अभी मैं बोल देथंव, त तोला चिढ़ लगत हे, नहीं? लगही। अउ ओतके बेर ते कइसे कहत रहे? मैं काय कहेंव? कुछु नहीं कहे हस। मैं कुछु नहीं बोलेंव। कइसे नहीं कहे हस? काय कहेंव वो? अते का जादू डारे कामड़ देने कहत रहे नहीं? ए, मैं तोला कहत रहेंव। त कोन ला कहत रहे? गोबर नहीं पाय त मनोरंजन करत रहेंव। राधा कृष्णा। अरे, अब्बड़ टाइम हो गे, ए टूरी मन एको नइ दिखत हे, मोला छोड़ के चल तो नहीं दिन। पहिली पूछ लेथंव, ओकर बाद में जाहूं। ए भैया। हाँ, का हो गे नोनी? भैया। हाँ, बता। ते मोर संगवारी नहीं देखे का गा? तोर संगवारी मन ला? हाँ। देखे हंव, काबर? देखे हस? हाँ। कति जात रहिन हे भैया? ओमन दइहान तरफ गए हे। दइहान तरफ? हाँ। तहूँ काबर झूठ बोलथस गा? या, त ते मोला झूठा समझथस? नहीं भैया, सब एक संग जाथन, अउ ते बोलथस चल दे कहिके। अरे पगली, सबे कोई चल दिस। काकरो से गारी झरा कुछु नहीं लगे हंव भैया। अब तेहा जानबे। तब जाथों गा, नहीं तो एक ठो गोबर नहीं पाहूँ, दाई खिसियाही फिर। त ते गोबर सहित जात हस? हाँ। हाँ, जल्दी जा। ए ममा दाई ओ, एसो मोरे बिहा करा देओ। ए ममा दाई ओ, एसो मोरे बिहा करा देओ। ममा दाई ओ, एसो मोरे बिहा करा देओ। गरू लागे मोर जवानी, गरू लागे ओ, गरू लागे मोर जवानी, गरू लागे ओ। ममा दाई ओ, एसो मोरे बिहा करा देओ। ममा दाई ओ, एसो मोरे बिहा करा देओ। दिल के दर्द ममा दाई, काला मैं बताओं, काला मैं बताओं। मोर मन के बात मा बिहा करा देव। ममा दाई ओ, एसो मोरे बिहा करा देव। ए विजय! काय गा? गोबर जाबो का? गोबर बीने बर? हाँ। मैं ह नी जाओं भैया। कल जाबो? अरे आज नी जा सकों जी। नहीं जा। नहीं जाओं भाई। अउ बिनोइया मन किसने? बिनोइया मन तो चल दे हे गा। कतका बजे गा? आधा घंटा हो गे। आधा घंटा? हाँ। चल दिन ने? हाँ, चल दे हे। अरे भाई, आज भी गारी खा खा रे। भैया। हाँ। आज चार रोज हो गे। हाँ। मैं गोबर बीने बर आत हूँ। हाँ। आज थोड़ा से मोला गोबर नहीं मिलत हे, काबर? काबर? वो गोबर ला कोन बीन के लेके जात हे? हाँ। हमर घर के मन कहत, "हरे टूरा, ते गोबर बीने बर जाथस कि काकरो संग खेले कूदे बर रे?" वाह, त गोबर नहीं आनबे त नहीं कहीं गा? वाह, त गोबर पहा त तोला नहीं होगा कि गरवा के पेट ला फोर के गोबर निकालबे। हाँ, वो भी सही बात हे। गोबर ला कोन बीन के लेगथे, मोला समझ नहीं आत हे। हाँ। आज जात हों गोबर बीने, भेंटियो तभे घर आहँ, नहीं भेंटियो त आबे नहीं करों, बेर नहीं बुड़ही त नहीं बुड़ही। का कहे? नहीं बुड़ जाही त बुड़ जाही। हाँ, वैसे कहना भाई। हाँ, त तैं नहीं जास? मैं ह नहीं जाऊँ भैया। हाँ, त ठीक हे, मैं जात हूँ। हाँ। अउ चल दिन हे ना? चल दे हे। चल। पहा तो पहा, नहीं पहा तो का करबे? आज बेकार खा के। अब अतका धुरी आ गे, एको ठा गरवा बछरू नहीं दिखत हे। एको ठा गरवा बछरू दिखतिस, ओकर पाछू पाछू बुलतेंव त एको चोथा पहिच जातेंव। सब गरवा ऊपर चढ़ गे, हैं? अब आ गे हों तो घूम फिर के तो जाना पड़ही, अब नहीं पाबे तो का करबे गा? अब बरकसी थोरे गोबर। यार कोन ए रे? सब गोबर ल इहे बीनत हे का? एह तो टूरी ले का कइसे कबे रे भैया? एला कुछु कहि देबे तो गांव के मन कहीं, "ए टूरा, टूरी ला काबर लागत हस?" कहिके मोला गलत कर दे। अउ नहीं कहत हों तो सब दिन पर तेह बीन बीन के लेगी। नहीं, नहीं, एला तो कहना पड़ही। ए! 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 कइसे दबात हस? कइसे दबात हों? हाँ? मसक के दबात हों। का मसक के दबात हस? काबर चिल्लात हस? हाँ, काबर चिल्लात हस? कदा पुराना होगे त नहीं चिल्लाही। त तोला चिल्लाय ले बोलत हंव। काय कहत हस? काय कहत हस? का करत हस? का करत हंव? हाँ? तोर आँखी फूट गे। मोर आँखी फूट गे? हाँ। ये तो हे रे। आँखी फूट गे कथस? नहीं त देखत नहीं हस गोबर तेला। का बीनत हस? गोबर बीनत हंव, गोबर। कोन कहिस? अच्छा बात करत हस। अरुआ भात खाबे। नहीं कहता मोला कोन कही मैं बीनत हंव। तेज काबर बीनबे? त कइसे करहूं? दू चार झन ला नहीं बीनाते। त कोई ले जबरदस्ती बुला के लाहूं? जबरदस्ती बुला के लाहूं। दे गोबर ला दे। गोबर ला दिहां? गोबर ला दे। नहीं गा, मोर गोबर ला मैं तोला कइसे दिहां? हैं? हाँ? तोर गोबर हे? हाँ। हट। तोर गोबर ला तेज बीनथस रे। एला का बीने के जरूरत होकर गोबर लगा? जे में राखते उही में जाके देते। ए, हैं? एला मैं सकेले हंव, हाँ। त मोर गोबर होथे नहीं। तोर गोबर हे। हाँ। हट। गरुआ बछरू के गोबर हे। गरुआ बछरू के गोबर ला मोर गोबर हे कथे। ए गा, हैं? ते काबर मोर से झगरा लड़त हस? झगरा? हाँ। अरे पगली, झगरा एकर बर लड़त हंव कि गोबर के पैसा दे हंव मैं हर। पैसा दे हस? हाँ। कोन ला? ओ गांव के राउत ला। के भैया, गांव के गरुआ ला चराथस, दइहान में गरुआ ला ठोकथस, जतका गरुआ के गोबर होही तेला मोला देबे, के मैं पैसा दिहूं, गोबर ते लेबे? अच्छा। हाँ। ते राउत ला पैसा दे दे, एकर मतलब सबे गोबर ते लेबे। अउ कोन बीनही? अउ मोर कुछ अधिकार नहीं हे। का अधिकार हे? को टिकली दे हस? नहीं, पैसा नहीं दे हंव तभो ले, ये दइहान काकर हे? काकर हे? मोर दइहान। ए, गांव के दइहान हे, गांव भर के दइहान ला मोर दइहान कथे। गांव के दइहान हे? हाँ। ते काकर खेत में बने हे? काकर खेत में बने हे? मोर खेत में बने हे नहीं। कति हे तोर खेत हे? ए दिखत हे मोर खेत हे। कति हे? ए हा। ओहो, ई बहरा भुइयां हर तोरे? हाँ। ओहो, ई डिपा खार हर तोरे? हाँ, मोरे। ई भर्री भाटा मन तोरे? सब्बो मोरे। ए रुख रही नार बियार सब तोरे? हाँ, मोरेच। ई गुड़ा हर तोरे? अहुच ह मोरे। एमे के अंडा हर तोरे? हाँ। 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 अंडा कइसे मोर होही? और कइसे नहीं होत हे? सबेच ला मोरे, मोरे कहाथे। अउ दू ठन ला राखे नहीं सकत हस? हाँ, सब मोरे। सबे मोरे। दे गोबर ला दे। नहीं दंव, काबर दिहंव? हैं? नहीं दंव। नहीं दे? हाँ। ठीक है, आज मेहनत करके सकेल डारे हस, आज के गोबर ला लेके जा, काली मत आबे। ते मत आबे। मैं मत आहंव? हाँ। हाँ, बता दे, धर के हाँ। काला धर के आबे? वो मातबे तेला। मातबे तेला। नहीं आबे। काबर नहीं आहूँ? काबर आबे? आहूँ तो काय करबे? काबर आबे? आहूँ, आहूँ, रोज आहूँ। ए, रोत नहीं आबे, हंसत आबे। रोत ही हूँ कहा। आ बे टूरी बढ़िया दिखत हे, काकर घर के मोला समझ नहीं आत हे। बने गुदगुद ले दिखत हे। अब जतका गोठिया गे हे, गोठिया डारे, का करबे? नहीं आबे, नहीं आबे, नहीं आबे, नहीं आबे। चल। ए का जादू डारे का वो मोर दीवानी, कजरारी नैना मा का जादू डारे, ए का जादू डारे का वो मोर दीवानी, कजरारी नैना मा का जादू डारे। जादू डारे का रे मोर दीवानी, कजरारी नैना मा का जादू डारे। थोड़े ला नरी घाट, लेके ला बन मा वो। थोड़े ला नरी घाट, लेके ला बन मा वो। मोला तड़पे बर होगे। जवानी पन मा वो, ये जवानी पन मा का रे मोर दीवानी। जादू डारे का रे मोर दीवानी, कजरारी नैना मा का जादू डारे, जादू डारे का ओ मोर दीवानी, कजरारी नैना मा का जादू डारे। बांसे के बलगी, नवाई ले ले वो। बांसे के बलगी, नवाई ले ले वो। जाति सगा के घर गोते। ये बिहाई लेते वो, ये बिहाई लेते का रे मोर दीवानी। कजरारी नैना मा का जादू डारे। जादू डारे का रे मोर दीवानी, कजरारी नैना मा का जादू डारे, जादू डारे का वो मोर दीवानी, कजरारी नैना मा का जादू डारे। मैं हूँ गा, मैं हूँ। मैं वो बिलई आस। गा, मैं बिलई हूँ। वाह, ते कहाँ जाथस ओ? त ते कहाँ जात हस? वाह, मैं घर जात हूँ। घर जात हस? हाँ। त इसने सोझे जाबे का? हाँ, त काला धरों? हैं? काला धरों? ते गोबर नहीं पाए? वाह, पाहां त तो लिहों वो। एको ठा नहीं पाए का? ए, एको ठा? हाँ। आधा कुटी नहीं पाए के। ए गा, हैं? चल मैं तोला गोबर दिहूँ। ते गोबर देबे? हाँ। कहाँ के गोबर देबे? मोर गोबर ला दिहूँ का? तोर गोबर ला काय करिहों मैं? तोर गोबर ला लेके घर में माछी सकलिहों। ठीक हे, सकले हंव ते गोबर ला दिहंव। सकले ती ला? हाँ। देखो, तोला पहिली केहेंव गोबर ला दे कहिके, अब गोबर ला नइ दे, झगरा करे, अभी कइसे लागत हे त गोबर दिहंव कहत हस? ते अइसने सोझे जात हस ना, मोला अच्छा नइ लगत हे गा। अच्छा नइ लागत हे? हाँ। त सूजी दे होगे जा। त कइसे, मोला बुखार आथे? त कइसे अच्छा नइ लागत हे? वइसे थोड़े कहत हंव। हाँ? ते खाली घर जाबे, त गारी खाबे नहीं? ए, 4 दिन होगे गारी खात हंव। 4 दिन होगे? हाँ। तेकरे सेती ना, मोला तोर ऊपर दया लागत हे। मोर ऊपर दया ला दे हस? मोर ऊपर तो कांवर लदाय हे रे। सीधा गारी नइ खाही कहिके गोबर लेके जाही बोलत हंव। ओ सकले अत्ती ला देबे? हाँ। सित्तो वो? कि ठगत हस? नहीं ठगत हंव, दिहंव। देख, कतका धुरिया गे हंव, बला के ले जाबे अउ नइ देबे ता? तोला विश्वास नइ लगत हे? नहीं। अगर तोला गोबर दे के नइ रहतिस, हाँ। त अतका दूर ले दौड़त काबर आतेंव तोर पाछू पाछू? मोर पाछू पाछू दौड़त आत हस? हाँ। गोबर दिहंव, गोबर दिहंव कहिके। चल का दिहंव। हाँ। हेलो, बरतिया भाटा के रहने वाले रतन यादव के तरफ से हमें 50 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता। चल। हैं? चल। अब देख, अतका धुरिया गे हंव, अब बला के ले जाबे, अउ नइ देबे ता। दिहंव गा, चल। देबे तो? हाँ। चला। ते मस्त हस ओ। नहीं, नहीं, बढ़िया आदमी हस, गोबर देथस कहात। आ। कति के रखे हे? ए दे। ये रे। हाँ। हाँ, ले दे। दे। वही तो गा, लेग जा ना। त दे ले, जतका कन देना हे तेला। तोला जतना लेना हे, लेग जा। जतका लेना हे? हाँ। अउ सब ले ले जाहूं त कइसे करबे? ले ना, बन जाही। वो कइसे बनही? एती बेर अउ नइ सकले हंव? अउ सकले हस? हाँ। मैं तेरी बाप रे। हाँ। रे, जादा सकले से बाप रे कहात हंव। हाँ, ले, लेग जा। ये रे। हाँ। ये गोबर हे वो। हाँ। ए दादा, ये कति गरवा के गोबर हे रे? अच्छा, सिकुन सिकुन का गोबर। नहीं गा, आज महूं पछुआ गे रहेंव। आज पछुआ गे रहे, काली बर बछिया रहे। छी गा, लेट में आय बोलत हंव। त लेट में आय त बिछल के नइ गिरे। ले, लेग जा। ए दे, एक कांवर होइस हे वो। हाँ। एक झन होइस हे। ओहो, फेंका गे रे। हाँ, ए दे, एक झन होइस हे। हाँ। हाँ, ले। जात हस? आय? जात हस? ए, त जात न हों त जतिया हों। घर जात हस का कहत हंव? हाँ, मैं घर जात हों, ते का परछी जात हस? ले जा। हाँ, ए दे, ए दे तोर झन, ले जाबे। हाँ। हाँ, जा। बढ़िया करे। ए तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। कोन जादू करिस हे? हैं? एकरे बर गोबर दे हस? मैं वहां कहां भाग गे हंव? गोबर दिहंव कहिके बला के ले आनिस हे, अउ गोबर ला धरा के अइसे करे जादू करत हे। लेग जा, जा, नइ लेगों जा। नहीं त दे हंव, त काबर इतरात हस? तोर गोबर लेग जा, जा, नइ लेगों जा। जा। लेग जा गा, काबर इतरात हस ती? अरे पगली, कभी गांव में जाके कभी टूरा मोला जादू मारिस हे कबे त धर के ठोंकही मोला। मैं कहां भाग गे हंव? चल गोबर दिहंव कहिके बला के ले आनिस हे, अउ गोबर ला धरा के अइसे करे जादू करत हे। लेग जा, जा। अच्छा, हाँ। अभी मैं बोल देथंव, त तोला चिढ़ लगत हे, नहीं? लगही। अउ ओतके बेर ते कइसे कहत रहे? मैं काय कहेंव? कुछु नइ कहे हस। मैं कुछु नइ बोलेंव। कइसे नइ कहे हस? काय कहेंव वो? अते का जादू डारे कांवर देने कहत रहे नहीं? ए, मैं तोला कहत रहेंव। त कोन ला कहत रहे? गोबर नइ पाय त मनोरंजन करत रहेंव। त महूं तो मनोरंजन करत हंव। मनोरंजन करत हस? हाँ। ओह, लइका होइस। हाँ। ले का होइस? समझे नहीं बात ला। ले का होइस, चल। ए दे तोर झन ला ले जा। ले जा, जा। ए तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। कर डारे मोला काबू, कर डारे मोला काबू। ए! काय? कइसे बनात हस? गाना तो गात हंव। का? गाना गात हंव, गाना। ठीक हे, गाना गात हस, बने बनात हस, छटपटात हस काबर? कोन छटपटात हे? ए? मैं छटपटात हंव? हाँ? छटपटात नइ हों गा, नाचत हंव। नाचत हस? हाँ। ई मांझा खार में? हाँ। देख पगली, ते टूरी लइका, मैं टूरा लइका हंव। तोर सामने में अइसने खड़े रहूं अउ ते मोर आगू में किंजर किंजर के नाचत रहिबे, कोनो आदमी देखही तो काय कही? काय कही? काय कही? कोनो आदमी आ जाही तहां ते टुरुक टुरुक रेंग देबे, मैं फंस जाहां। वइसने कइसे रेंग दूहूं गा? ठीक हे गा? हाँ। अगर तोला कोनो पूछत हे, "टूरी, ई टूरा हर कोन हे?" कही त कइसे करबे? ओखरे बर चिंता करत हंव। हाँ। अगर कोई से पूछही ना, हाँ। तो का कहूं जानथस? का कबे? ए मोर घर के कहि दूहूं। घर के? हाँ, तो घर में तो कतको रथे। दीदी ए भाटो, मामी मामा, काकी काका, नानी नाना, मौसी मौसा, दुनिया भर के रथे। ओतका में के कोन ए कही ता? ते अनाड़ी अस का गा? अनाड़ी नो हों मैं। ता? वेंकटेश हों। वेंकट। नहीं समझे? नहीं। मोर घर वाला है बोल दिया। का वाला? घर वाला। घर वाला काला कथे? ये भगवान। घर वाला का? हाँ, जान डारेंव, ओला घर वाला कथे का तो? काला? डौका ला कथे। हैं? उन्हें कबे? हाँ। वाला है कबे? तोर चेहरा के हे? हाँ। मैं कहूँ? का ना? देख, कोनो आही तो उसने कबे? हाँ। ऐसे कबे? तोर, ये तोर चेहरा में मोहा गे गोरी मोला कइसे के मारे वो जादू। तोर चेहरा में मोहा गे गोरी मोला कइसे के मारे वो जादू। डारे मुन्ना, डारे आना बइहा एती आना, मोर संग मा गोठियाना। आना बइहा एती आना, मोर संग मा गोठियाना। मन ला मिला के या दिल ला मिला के तैं कोना कोती झन जाना। मन ला मिला के या दिल ला मिला के तैं कोना कोती झन जाना। अरे वो जल्दी बताना, जल्दी हवय मोला जाना। अरे वो जल्दी बताना, जल्दी हवय मोला जाना। घर में हवय भैया गारी, मोला भौजी जब कैसे ताना। घर में हवय भैया गारी, मोला भौजी जब कैसे ताना। तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। ओ नोनी बुधियारा, बैठे आहू तुम्हर पारा। ए ओ नोनी बुधियारा, बैठे आहू तुम्हर पारा। घंटी बजा के, वो सीटी बजा के, मैं तोला करूँ इशारा। घंटी बजा के, वो सीटी बजा के, मैं तोला करूँ इशारा। झन आबे हमर पारा, भैया हवे झगराहा। झन आबे हमर पारा, भैया हवे झगराहा। गारी दिही मार दिही गा पगला, कर दिही तोला निसारा। गारी दिही मार दिही गा पगला, कर दिही तोला निसारा। मोर संग मन ला मिला के रे, काबर पूछत हवस बात। मोर संग मन ला मिला के रे, काबर पूछत हवस बात। चल जा रे मुलाकात, चल जा रे मुलाकात। ए तोर चेहरा। काय? कैसे करत हे? ले ना बोहा दे गा। हैं? ले ना बोहा दे। बोहा देहूँ? हाँ। कहाँ, नंदिया में? नंदिया में बोहा दे बाँचे हो। कहाँ बोहाय बर हे? ए झउहाँ ला बोहा दे कहत हँव। गोबर का में लेबे? त तोला कहाँ बोहाय ला कहत हँव? कहाँ बोहाय बर हे? मोर मुड़ में बोहा दे, घर जाहूँ। कहाँ जाबे? घर जाहूँ। अभी? रह, रह ना, सबेरे जाबे। सबेरे जाहूँ? हाँ। त दाई मोला बचाही? तोर दाई तोला खाथे। गारी नी दे गा? हाँ, गोबर बिनत रहे कबे। नहीं का, चल बुहात हे जा। चला तो, ते गोबरेच बिनथस ओ। हाँ, त अउ काय बिनहूँ? अउ कुछु नी बिनस? काय बिनहूँ? छेरी ले नी बिनते। सीधा ओला काय करबे? ओमे तो ज्यादा विटामिन रथे। हैं। अउ ओला तो बिनथों मैं। तेकरे सेती ते सब्बो दिन गारी खाथस। हाँ। नहीं गा, वो छोटे छोटे ला दिन भर सकलबे, त दिन भर में हो सकही। तो गोबरेच बिनना हे। हाँ। ते कहाँ रथस ओ? मैं तो इहिंचे रथंव गा। यहाँ रथस? हाँ। यहाँ तो मैं रथों पगली। तहूँ इहीं रथस? हाँ। त मैं तो तोला एको दिन नी देखे हंव। महूँ तो तोला नी देखेंव, कतिक रथस? मोर घर हे ना, हाँ। ओदे छेव पारा में हेबे। छे पारा में? हाँ। ए, अउ सात पारा में तो मैं रथों। सात पारा? हाँ। ई कति होथे? वो छे के खाल्हे में। अच्छा, वो पारा में? हाँ, वो पार। तो रातू, हमर पारा घूमे काबर नी आस? ई दार जाहूँ। अबे? हाँ, काली जाहूँ, काली। चल ठीक, रास्ता देखत रहूँ, हाँ? देखत रहिबे। कतका टाइम? 12 बजे। 12 बजे तो दई हम रथस गा। हाँ, तोर गलती होगे वो। मोर गलती होगे? मोर गलती होगे। 4 बजे? हाँ, 4:30 बजे। चल ठीक हे ता। दे तो, काली एक ठन बात पूछूँ, नाराज होबे? नहीं गा, टाइम होथे, जाहूँ जल्दी। ना, वो छोटे से बात हे। ले पूछ ता। नाराज नहीं हो? नहीं हों। नहीं होत ना? हाँ तो, तोर। काय मोर? तोर वो। काय मोर गा? शादी बर ब्याह होगे हे? हे भगवान, ए नाराज होय के बात हे? नो हे। हाँ? शादी होगे हे? नहीं। ओहो, कै ठे लइका हे? ए, ते पागल हस का गा? नहीं, पागल नो हों। नहीं त अभी मोर शादी नहीं होय कहत हंव, अउ कै ठे लइका हे कथस ते? वो शादी ला बता डारे, लइका ला पूछत हंव। नहीं त शादी नहीं होय त लइका कहाँ ले होही? हाँ, लइका नहीं होय? नहीं होय गा। ए, होथे वो। नहीं होय गा। होथे वो। नहीं होय गा, नहीं होय। होथे वो, होथे। छी गा, नहीं होय। होथे वो, हमन सुने हन त कइसे? सुने घलो हस? हाँ। अच्छा बता तो, बिना शादी के लइका कोन ला होय? बिना शादी के लइका नहीं जानस? मैं तो नहीं जाने हंव। देख पगली, घरो घर टीवी चलत हे, रामायण देथे, महाभारत देथे, धारावाहिक मन देथे, 5-10 मिनट बैठ उठ के सुनथस कि कुआं कस बेंगा घरेच में खुसरे रथस। सुनथों ना। सुनथस? रामायण देखे हस? हाँ। देखे हस? देखथों। महाभारत देखे हस? पांचों पांडव ल जानथस? हाँ। ओकर दाई ला का कथे? ओकर दाई ला? माता सीता नहीं बोली? हाँ, ते मस्त देखे हस। बढ़िया देखे हस ते। हाँ, मंदोदरी बोलथे ना। हाँ, ये तो फिटिंग बनिस हे। के बजे देखथस? 9। हाँ, ओकरे बनी जानत हस। 8:30 के देखते तो जानते। हैं? माता को मंदोदरी नहीं कहे, वो पंडवा के दाई ला माता कुंती कथे। अच्छा। कुंती, एक समय का होइस जानथस, कुंती ह 10 साल के लइका रिहिस। छोटे से रिहिस? छोटे से 10 साल के लइका रिहिस, दुर्वासा ऋषि ओकर घर में पधारिस। कुंती भोज राजा कहिस, बेटी कुंती, ए ऋषि मुनि हमर घर में आए हे बेटी, जहाँ दिन ले रही एकर सेवा ला करबे। हव पिताजी कहिस, कुंती ओकर सेवा में लग गे। अइसे सेवा करिस, सेवा करते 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 वो कुंती के सेवा में मुनि महाराज खुश होकर के 1 महीना के रहोइया 2 महीना रुक गे। अउ जोन दिन उहाँ ले रवाना होइस तो कुंती ला कहिस, बेटी कुंती, ते मोर बहुत सेवा करे हस, तोर सेवा में आज प्रसन्न हों, आज मैं तोला छोड़ के जात हों, कुछु कुछु वरदान मांगत हस तो मांग। मोला कहत हस? हाँ, गोबर दिहों मांग। ते तो अइसे बोलथस गा। मुनि महाराज कुंती ला कहिस वो। अच्छा। त कुंती कथे, महाराज, मैं तो नादान बच्चा हों, काला मांगे तो मोर काम पड़ही, काला मांगे तो मोर काम आही, मोला पता नहीं हे। ते तो साधु महात्मा, भगवान पुरुष आदमी हस, मोर काम आ जाए के लायक, मोर काम पड़ जाए के लायक वरदान देना चाहत हस तो दे, अउ ते चल दे कहिस। तो मुनि महाराज कुंती ला का दिस जानथस? का दिस? एक ठन माला दिस, माला, ओला जपन माला कथे। माला ला दिस तो कुंती कहे, महाराज, हीरा मोती, सोना चांदी, पैसा कौड़ी कुछु देते तो मोर काम आतिस। ये माला ला मैं का करिहों कहिस। नहीं बेटी, ये ले माला मत समझबे कहिस। ये माला में अतकी शक्ति हे, ये माला ला जपबे बड़े बड़े ऋषि मुनि देवता ला बलाबे तो आना पड़ही, अउ नहीं आही तो छाती फाट के मर जाही। ये माला में अतकी शक्ति हे, धर कहिस। कुंती माला ला झोंकिस, लेके घर में एक दिन राख दिस। सबेरे सबेरे सुत के उठिस, बारी अंग गिस तो सूर्य नारायण तर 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 उवत रहे। सूर्य नारायण ला देख के कुंती कहिस, ए ऋषि मुनि ये माला ला दिसे, तो ये माला ला जप के का मैं सूर्य देवता ला बलाहां तो मोर करा आ जाही कहिके मन में शंका करिस, अउ माला ला निकाल के, हे सूर्य देवता, मैं तोला आह्वान करत हों, मैं तोला बुलात हों, ते मोर करा आ। सूर्य नारायण ला जबरान आना पड़िस, अउ सूर्य नारायण आके कुंती के आगू में रगरग ले खड़े होगे। कुंती देख के कथे, हे सूर्य देवता, मैं लइकापन में भूल ला क्षमा कर डारे, मोर लइकापन के भूल ला क्षमा कर सूर्य देवता, ते लहुट के चल दे, मैं तो तोला सही आ जाही कहिके नहीं जाने रहें कहिस। त सूर्य नारायण कहिस, कुंती ते मोला बलाए हस, मैं तो खाली वापस नहीं जाऊं, कुछ नहीं कुछ तोला दे के जाहां कहिस। तो कुंती ला का दिस जानथस? का दिस? सूर्य नारायण के तरफ से कुंती गर्भवती होगे, 10 साल के लइका रहे। गर्भवती होके मन में सोचे, भगवान मोर शादी नहीं, बर नहीं बिहाव, आज मोर पेट में बच्चा पल गे, दुनिया जानही तो मोला का समझही कहिस। आधी रात के समय में कोन ला जनम करिस जानथस? कोन ला जनम करिस? करण राजा ला। करण राजा ला जनम करके रातों रात गंगा नदी में बहा दिस। तो करण राजा ला कुंती जनम करिस तो बिहाव होय रहिस? सही बात हे का, नहीं होय रहिस। तो किसे लइका होइस? त ओला होय त सब ला थोरे होही। हाँ, मेहनत करबे तो नहीं होही। ठीक हे, ले चल बोहा दे। चल बोहा दे। ए, ते काली आबे। हाँ। ठीक में आबे। हाँ। कतका बेर आबे? 8 बजे। अरे नहीं, 7:30 के आबे। 7:30 के? हाँ, 7:30 के। हाँ। दोनों झन के भेंट करबो। हाँ। हाँ, जल्दी आबे। हाँ, 8 बजे आहूँ ना। नहीं, 7:30 के। 7:30 के? हाँ। चल। ते मुर्रा ले आनबे। मुर्रा लान हूँ? हाँ। अउ ते? हाँ, मैं गुड़ लेके हाँ। हाँ। दोनों झन खाबो क्या? चल ले ना, बोहा दे। ला ना, देखन दे। इच के आगे हाथ। कैसे करत हे? हाँ, ओला ते धर ले। ओला मैं धरूँ? हाँ, धर ना। नहीं सकूँ ते। ओला ले जावो। नहीं। ठीक कर लेबे। हाँ। आ ले। ये दाई, कैसे करत हा? का होगे? देख तो तोर मुड़ ला मोर ढेस देत हा। मुड़ ढेसा गे? हाँ। ढेसा थोड़ी हे पगली। ता? मिलन होथे, मिलन। चल का जात। सात पारा। नहीं का, ते पाछू आबे। ए, सात पारा जाहूँ, एक साथ जाबो। नहीं त दोनों झन एके संग जाबो, त ये गांव के मन नहीं हाँसी? कोन हाँसी? गांव के मन। काबर हाँसी? ये टूरी ला देख तो अनजान टूरा नहीं हाँसी? ये टूरी हर अनजान टूरा संग के हाँसी? अउ ओतका बेरा दोनों झन त कोन हाँसत हे? त इहाँ कोन देखत हे? इहाँ कोनो नहीं हे। हाँ? एमा सब तेंदू छेपा हे। चल का। रुक, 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 रुक। वा रे मन मोहिनी, ते मन ला मोर मोहि डारे। वा रे मन मोहिनी ते। वा रे मन मोहिनी ते मन ला मोर मोहि डारे। वा रे मन मोहिनी ते मन ला मोर मोहि डारे। वा रे मन मोहिनी ते मन ला मोर मोहि डारे। बाय। मोर बानी आय। कैसे कथा गा? अरे मैं आए तो मोर बाप का करी? वैसे थोड़े कहत हूँ। कैसे? टाटा। चिरमिरी। रौलकेरा। त तोला टाटा चिरमिरी ला पूछत हूँ। हाँ, काला पूछत? अब देख, ए रास्ता में ते जाबे नहीं। ए रास्ता में जहाँ। एती बर ले मैं जाहूँ। एती बर ते जाबे। तब यहाँ ले दोनों अलग-अलग जात हन। अलग-अलग जात हन। जात हन। जात हन, जात हन। तो माया में बाय कहत हूँ। का में? माया में। त ते मोला माया करत हस? ले तो कैसे माया? बाय। ए, ते बने माया नहीं करत हस वो। कैसे? तोर माया हर उलू फुसू माया है। कैसे गा? ले, ले देखा। बाय। देखे माया नहीं है। जेकर बर माया नहीं है, ये बाय। माया तो झपट के मान है के ताकत। वा रे मन मोहिनी ते। वा रे मन मोहिनी ते मन ला मोर मोहि डारे। वा रे मन मोहिनी ते मन ला मोर मोहि डारे। हेलो। बंसुला के रहने वाले शंकर के फूफा के तरफ से हमें 50 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता। हेलो दोस्तों, सबके दिल में मोहब्बत है और